हाय, मर गया रे। ओए होए, अरे कोड बाव गयो नलका। ओहो, अरे मर गया रे। हाय रे। जमा गेट पे धरया सै आज तो। अरे मर गया। ओ, ले भाई बनवारी, जमा कर्जा उतारया गया। इतनी मुंडी तेरी तो चोर भी ना भाजै जिसके पाछे पुलिस भाज रही हो। जमा ले सही काम हो गया। अरे, यो और चाला हो गया, जाहिर होया डब्बा भी पड़ गया। ये पाणी ते क्यूकर पहुंचूं? नलके ती गया तो दोनों भीत बंडेंगी। चाला हो गया रे, किसने देखूं? अरे, अरे कोई सा आवे सै के? यो कौन सा आवे है? संदीप सै रे, संदीप है, संदीप है। अरे बेटा, आइए एक बार। क्या हो गया? अरे तो इमरजेंसी कॉल सै, आजा। के बिजली पड़गी? मैं जरूरी काम जा सूं। मन्ने पहले बीच में टोक दे तू, वो काम और कोनी बना का। बता, आड़े खेत में खड़्या खड़्या के किलकम किलका हो रहा है? अरे, एक बार यो डब्बा भर ल्या पाणी का भाई, ले। ए, करड़ा अपशगुन हो गया तै, भर ल्या बेटा। आ गया, करड़ा काम कर रख्या सै, बता। अरे कोई बोतलड़ी ले लिया कर, यो डब्बा ले रख्या। यो कुआं में और गेर दिया तन्ने, मरवा तो गा भाई। अरे तो ठा ले, इतनी लंबी लंबी सीढ़ियाँ कैसी टांग रही तेरी? जी तो इसा करे हो, डोलू ही मारूं सर में। भर ल्या बेटा, जिंदा रह मेरा बेटा। अरे इसा भी बाप होया करे के, ये काम करिए तू, घर ना लैटरिन बना रखी रे। अरे किसका बाप सै इसा जो जंगल पाणी ना जानता हो? सरकार कह के मरगी, अक भाई वो के बोल्या रे, घर ने होया करो इस ताले काम। अरे तू मन्ने तावळा पाणी दे दे। अरे ले। जा, इब तेरे। अरे जा तू अड़े ते, मैं तेरा आगे दफ्तर धोऊंगा के? जा। दफ्तर कोनी, यो ईंट सी, यो चट्टा हाथ रखा तो इन्हें दाबेगी। ए, तन्ने इस तक को काम से पड़ा रहण दे। जा। जुल्म कर रख्या सै भाई। अरे इसा मन्ने के कर दिया रे? कोई न्यारा काम कर दिया रे? जात में तो घेर दिया, साला पाड़ दिया। बाबू! अरे के हो गया? अरे के होता? अरे बाइक कड़ गई, मोटरसाइकिल खोगी। अरे मोटरसाइकिल कड़े चली गई? अरे अड़े तो खड़ी करी थी। भाई। या भगवान, अरे बाप, तेरी वजह ते, तेरी वजह ते यो नाश होया है। और तन्ने नु बेरा के मैं कितना जरूरी काम जाऊं था, बीच में टोक्या हूँ। अरे रख जा। अरे, कड़े गई मोटरसाइकिल है? अरे, के धरती खा गई, के आसमान निगल गया, के, पर के हो गया? अरे निरभाग, इसते अच्छा था तू ना ही आंता। अरे मोटरसाइकिल और खो दी तन्ने, इतना मोटा चूगड़ा चसवा दिया तड़के तड़के तन्ने। अरे मन्ने के सर पे धर के खोई सै वा, तन्ने किलकम किलका होया जिब आड़े खड़ी करके गया मैं तावड़ तावड़ में, मखा कदे सूख नहीं जा तेरला सौदा, और मैं सुखा दिया तन्ने। अरे फिर इसा के तकाजा था, आवे था, और तू ताला नहीं फूक सके था के मोटरसाइकिल का? इसा के हंसदी तन्ने चौथ देखे ना लिया सके, तकाजा था इसा? बब्बू, आग ला दे सारे सौदे के, जै मेरा वो आज काम नहीं बण्या, सर ना फोड़ दूंगा, मैं भूल जाऊंगा तू मेरा बाप सै कि मैं तेरा बेटा सूं। अरे थमने तो कदे मेरे बारे में सोची कोनी, मैं खुद की मेरे बारे में सोचूं, तुम सोचण ना दियो। आग ला दी सारे सौदे के, अरे मैं टोहूं के नहीं उसने, और आग ला मोटरसाइकिल का, पहले मैं मेरा काम करके आऊंगा, फिर करूंगा अगला काम। अरे इसा क्या जरूरी काम हो गया तेरा? अरे मैं आड़े झूठे मुंह बैठा रहूंगा क्या? इतना तू ना ले निरभाग। चल मोटरसाइकिल टोहेंगे, इतने खरुंड हो लेंगे। अरे, वो छोरा, या कुण सै इसी माचणी? बहू सै मेरी माचणी। बहू, बहू इसी होया करें? और किसी होया करें? एक जणा ए बोल लियो। दोनों जणे बोल लिए। मन्ने ऊंचा कोनी सुणदा। है बेशरमाई खिंडा रखी, बहू तो घूंघट पल्ला में रहा करे, सुथरी लाग्या करे। मन्ने तो इसी आई गई लागे सै या। मॉडर्न सै, तन्ने बेरा भी सै मॉडर्न क्या हो सै, हैं? आगे दांदा ने पना के पे, पे, पे। अरे पाउडरन बहू कोनी होया करे, बहू तो खानदान घर की होया करे। कौन है या? गाम की चुगली आली बुड्ढी। चुगली आली हो रही सै, इन्हें खप्पर भरणी ने बजाया उल्टी। क्यों? यो लत्ता तो भारी काढ हांडा सै गली में। अरे स्टाइल है, स्टाइल इसका। स्टाइल में रह करे। अरे थमने देखी कोनी, गाम गुआंड में कोनी इसी बहू, इसी ले आया सूं, ठीक सै। इसा गया बीत्या तो तेरा बाप सै वो टकलू गंजी टाइट का हरामजादा। उसका तो शर्म लिहाज सै कोनी बेशरम का। अर आज जमाए फूल जागा वो खरबूजा वर्गी सर लिया है। कम ते कम बालकां तो अच्छे संस्कार दे दे रे। संस्कारां की भी कौन बात करण लाग रहा? घर के दांद कोनी ले रही, होठ मारे सै इतने। तू खुद कान तो जाके देख ले, हैं? तेरी उम्र में तन्ने भी खूब चोचले तारे सै। लव मैरिज कर रही है तू भी, और मन्ने कर ली तो के बात होगी? मन्ने कर ली तो के हो गया, पर घूंघट पहले तो अदब तै आई थी। थारे ढाल न्यू कोना खोपरा उघाड़ा और गली में नंगपणा खिंडाना है कि बेशरम हो रहा है? अच्छा, हमने नंगपणा दिखा रखा है तन्ने रे, तन्ने कै घर उजड़वा दिए, तन्ने नू बेरा सै कै तलाक करवा दिए, या तेरी चुगली आली आदत जा कोनी। अरे इब भी तू चुप कोनी हो, जगह जगह नहीं बता लेगी। उसका छोरा ब्याह कर लिया, उसकी बहू न्यू थी, उसकी बहू न्यू थी। ए रांड वर्गा मुंह आला, तू कर चकड़ा चकड़ा थोबड़ा बोला सै, किसका ढूंढ के आग लगा दी मन्ने? सारे तो का। कोई उजड़्या कोनी सै गाम में। इस किराए के जाबड़े ने ठा के नर बगाया, ना खामखा में बगाया दूंगी। मेरी बात सुन ए, थारला काटड़ू मरेगा ना, दांत तो मैं जिब ठा ल्याऊंगी, उसके कढवा ल्याऊंगी और चढ़ा ल्यूंगी, मैं तो आए महीना बदलूं सूं। काटड़ुआ के दांत भी लगा लेगी तू? हाँ, डांगरा का सांग सै। अच्छी है फिर तो, चल, चल। बहू ले आजू, कोई न्यू कोनी। इसने बहू कौन कहो, तूफान सै, फेर भाजेगी। इस तरह डट्या करे के? आजा। अरे जल्दी आ। माँ! या मेरे छोटे भाई की बहू सै। हाय। माँ। मैं तो छोटे भाई की बहू, या कौन है? या तेरा जेठ की बहू सै। कौन है या? या बहू है मेरी, इस घर की बड़ी बहू। अरे, कित तै लिया है इसने? कित तै क्या, दुकान में मिली है बाबू, ब्याह करके लाया हूँ मैं। इसने पसंद करया करदा, या मन्ने पसंद करया करदी। तमने तो मेरे बारे में कदे सोची कोनी। अरे बाबू, सुबेरे मैं यो ए काम करण जाऊं था, जब बीच में तन्ने टोक्या। अरे मेरे जच तो गई थी जब वो डब्बा मूधा मरया था, अरे वो घर मूधा मरेगा। अरे क्या उपद्र करके लाया तू यो आज की तारीख में? हाँ बेटी, एक बात बता, तू तो इसने जानती कोन्या, हम तो बहुत अच्छी तरियां जाणां हां। जब हमने इसका ब्याह ही करना होता तो हाँ, हमारा हम तो पहले ही कर देवां है। तू न्यू ब्याह करके आई, के पसंद करया? शाना, तू तो कति ठीक के कहवै था। तेरे ते तो ये एक, दो, तीन, चार, चारों बंदे जला है। सारा है घर। ना जला हाँ, मेरी बात सुन लो, यो किसका कूड़ा है, मैं घर भीतर नहीं बड़न दूंगी। मैं भीतर का कूड़ा काढ दूंगी। हद पार ना करो, मैं ठीक कहूँ। अरे या मेरी बहू है, इस घर में रहेगी। अरे दिक्कत तो जब है, तेरी बहू है, किस जात बिरात की है, कित तै ठा के लाया इसने? अच्छा, मन्ने इन चीजां तै कोई मतलब कोनी कि या किस जात की है, किस बिरादरी की है। मेरी बहू है, बस मन्ने इतना बेरा है। शालू, मन्ने न्यू बेरा है अक मेरा बेटा कितना खानाबदोश है, पर इस तै घणी बुरी या बहू आएगी। ये अच्छे लक्षण कोन्या, ना तो अच्छे खानदान की छोरी our new ब्याह करके आओगी के? खानदान तो थारा भी बहुत बढ़िया है। अरे मरद जी। तमने बिगाड़ दिया, हमारा तो खानदान है, कोई कमी कोन्या। चल की चल रहा है बाहर। माँ, यो मान्या सै, जो आज मानना, आज थी मानना, साला आज मानना। काढ दे ना बाहर, चलो। सब तै घणी इनने बिगाड़न की सपोर्ट यो आदमी कर रहा है। पी के आया करता जब, मारो मतना, बड्डा है, आज छोरी बजा ले, तड़का किसी ने मारा भी गा, मर्डर भी करेगा यो। न्यू खड़ा खड़ा कही जाइए, मैं क्या करूं? ना, ना, फंसा लो सींग, मेरे बस के तो सै कोनी, जो बेबे। बोलूं मैं। ए, तमने बोल के देख लिया होगा, पकड़ा दिए होंगे टूक से। मैं कहण लाग रहा सूं, तम छोरे ने कुछ कहण की बजाय या जो आ रही है ना, इसने समझा दो, अक देखे बेटी। और कटी सी ले आया सब, बता। देखे बेटी, बर्बाद संग का पैंडा छोड़। ये देख, ये ताई हो रहे, सारा तमाशा बना दिया घर का। देखेंगे, सारा ही तमाशा देखेंगे ना, क्यों? तमाशा बना दिया घर का। माँ तो है बर्बाद सिंह है ना, इस घर ना बर्बाद करेगा ये। अरे माँ तो गोबर बटोल बटोल का ना गोसे पाथ पाथ का बटेड़ा खेंती रही है। और बेटे मिनट में उदाहरण लाग रही। देख लिया। अरे गाम तो देख। मजाक बनाओ, सब आड़े खड़ी रही हो। देखेगा गाम। और ना तो। तो बावली हो रही कि न्यू क्यों कचण लाग रही है? बावली तो तम हो रहे हो, हैं? क्यों बाड़ी है वा? और के करूं? मेरे नहरे भरे हुड़े। ना और करूं के, नू बता दे तू। बाहर मारो और फेंक के दोनों ने। अच्छा, मैं बाहर भगाई जा है। तड़के मेरा घर बेरा पटेगा, ये बात है, मेरा बाप तो खा जाएगा। किसे ने किम्मे कोनी बेरा पटा, यार, बेरा पटेगा तो ठीक सै। एक बात बता, वो तो इसका परथावा होना कोन था, इसकी पांच ईंट टेकर ठीक सै अपने किम्मे कर लिया जो छोड़ पर। अच्छा, तने लागे है कि या घर बसा देगी? मुआन आली सबकी लूट खसूट कर जांदी बना कर रातों रात, फिर कड़े बड़ोगे? तो करया के जा, तू बता दे ले, मैं तो तेरी मान लूंगा। अरे यो घणा स्याणा सै संदीप, ठीक है, इसने जब भळो ही सै ना, तो यो सुथरी ढाले भळो होगा, या तो साली किते जाणती रही। एक बात बताऊं, न्यू कहा करें, घणी स्याणी दो बै पोवै, फिर भी भूखी सोवै। ये जो घणा स्याणा है ना, इसकी मूछ भी तावली मुंडेंगी। हाँ तो ठीक सै, बेरा पट जाएगा इसने भी, ठोकर लागेगी ना, जब आप अक्कल आ जाएगी। ठोकर तो अपणा लावेगी, देखी कोन्या, ना तो सर पे पल्ला है, ना आँखां में शर्म। कुण कह दे भाई, इसका सासरे में पहला दिन सै, ना सुसरा देखदी, ना देवर, ना जेठ। मेरा तो इस घर में रहने के ढंग है कोन्या। हाँ, तो अपना संभाल। आज यो बजा के ले, तड़के तू बजाई लेके पाओगा इसने मने। मैं मुंह मारूंगा, एक तो आडी बात ना करया कर। सही कहूँ हूँ। के सही कह है? के मतलब इसका नू रहण का? लुगाई नू रह्या करे घर की बहू? अरे रह्या तो ना करे, पर करां के, नू बता ना। दबड़काओ भाई, म्हारा घर। ओए, कोन दबड़काओ? मेरा बस की तो है कोन दबड़काना, तू दबड़का ले। नू कह दे। ना, तू बोली नहीं थी, दे दिए होंगे जवाब, कर ली होगी तेरी, मान ली होगी सारी। तेरे में दम कोनी ना तो जवाब दे दिए। हाँ। मैं बोल जाके नू। कोई किसे गैल सींग फंसा के राजी कोनी, अर मन्ने तो नहीं चोचले भावैं कोनी। माणस। ठीक सै, अपना संभाल के रख, अपनी आदत सुधार के रख, अपने में तड़कन गलती नहीं आनी तू रह, जब मन्ने है ना बाकी की लड़ाई उड़ै भिनभिनाता पाया ना, टांगां काट दूंगी। हाँ, मन्ने मरण खातर जाणा है इंदौर, मैं काटी भी ना जाऊं। देख लिए फिर, आड़े इसे घर में मैं। देख ले भाई, घुमा फिरा के मेरे सर पे भांडा फोड़ दे, या भी मेरी गलती सै के? नहा ली? नहा ली। नहा के पाछे मुंह धोया कर बेटी। हाँ। हैं? अम्बे। मैं न्यू कहूँ थी। बोल। बोल ना, क्यों खड़ी है? ओ, मैं न्यू कहूँ थी बेटी, देख ठीक सै, ब्याह हो लिया, वा लिया, यो जुकर भी ले आया है, तू जुकर भी आई है, हम मान लेंगे, पर है ना, मैं देही ताम भी दुखा दूंगी। ठीक सै, मैं वो कोन्या करया तेरा भीतर बड़न का वो नेग टेला, और मीठा मुंह भी करवा दूंगी, कीर्तन करवा लूंगी घर में, भाई बहू आई उसके नाम का। वो है ना, मैं न्यू कहूँ थी, थोड़ा सभ्यता में रहो ना तो अच्छा लागेगा। इब न्यू है घर में, तेरा सुसरा भी है और कोई बाहर का आ जाए, न्यू देखे बिना पल्ले तो भूंडा लाग्या करे। बस मैं घणी सी कुछ ना कहती हुई, न्यू है घर में बहू बेटियां की तरियां रहे और घणा सा किम्मे कोनी। और तो तू क्यूकर खा, क्यूकर पी, क्यूकर नहा धो, और मन्ने कोई दिक्कत कोनी, बस थोड़ी या दिक्कत है। बोल ली, काढ़ ली जुबान जितनी काढ़नी थी। हैं? ये मैं तेरे अकॉर्डिंग रहूंगी के? मेरा जुकर जी करेगा, मैं नू रहूंगी, वो खाऊंगी और वो ए पीऊंगी। मैं तेरे ब्याहली ना रही, तो मेरे ऊपर ऑर्डर मत चलाइए। तो बेटा तो मेरा ही है ना। तो तेरा बेटा है तो लोग तो मेरा ही है ना। मैं तो एक जिस पाए आई है उस पाए चली जा, पर तू ना जाओ, तू ढीठ सै मन्ने बेरा है। देख ली थी मैंने तेरी जुबान, गेट पे जो कैंची की तरियां कट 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 चालण लाग रही थी ना। और के कहे थी तू, मेरा बेटा तो निकम्मा था ही, इसी आ बहू आगी, किसी हूँ मैं। बताऊंगी धीरे धीरे, एक बै चाकी पे पटा चढ़ लेण दे, फिर वो पटे गेला पटे बाजेंगे ना, जब बेरा पटेगा मैं किसी हूँ। सुन, वो तो मन, इसने जब मेरे ती कोई न्यू कह दे, अब तू उस बहू ने समझाया, तो मैं इसने क्यूकर समझाऊंगी रे? इब नाक थोड़ी ना रगड़या जागा। एक तो या गलती कर रही, ऊपर तो या बात ऊपर नहीं आण दे रही। जान जो बड़मा गई भाई साहब, बाहर का कोई आ गया और किसी ने बूझ ली या कुण है, तो मैं के कहूंगी, मेरा मामा की छोरी है। नाश कर दिया छोरे। मेरा तो ऐसा जी करा है, तन्ने चूल्हा में दे दूं मैं सिर का बट, जल जा तेरे लटूर। ले दूं के गोली? बस गोली ले ली, लेके लोट्या सूं। ओ, आशिक हो तो खड़ा हो एक बार। हाँ बाबा, के हो गया? के होणा श्याणा, ब्रैन माटी होगी और कसूती रगड़ के होगी। के हो गया? किते ना तो आण के रह रहे, ना किते जाण के रह रहे, ना किसे ने बोलण के, ना बतलाण के। ऐसी इसी तीसी कर दी इज्जत की, अक खां ना कुत्ते खीर। भाई के, किसे ने तेरे ती किमे कह दी होगी तो बात ने लेकर बैठ गई होगी। कह दी होगी। दुकान पर गई थी टमाटर लेण, न्यू बोला थारी बहू आ रही थी मैगी लेण। इब तू न्यू बता दे, वा दुकानां पांडेगी के? अरे मर गए के म्हारे घर के मर्द, हैं? वो कम तै कम इस बात पर तो लगाम लगा ले, घर में तो ज्यूकर रह है भुआ न्यू रह है, बाहर तो इज्जत राख द्यो म्हारी। बता, चंदे ला राखे सैं कती इसने तै। मैं रह्या, तू रही, वो छोरा रह्या, अरे कोए से ने भी कह सके है, ये छोटे मोटे काम तो कोई भी कर देगा। उड़ै नै ठा के इसने गाल में लिकड़न की के जरूरत सै? ये इज्जत की बात होया करे, खानदान की बात होया करे। बड्डी ने देख ले, बिना बूझे गितवाड़े में भी ना जा, उड़े भी न्यू सोचेगी, जणु तो मेरा साथ हो जा। अर या एकली हर ढांडी की तरियां हांडण लाग रही, अच्छी लागे है, हैं? अर मैं तो समझाण भी गई थी, मेरे तै इतनी बोली, और कुछ, और किमें बोलना है? जिन पायां तै आई थी, उन पायां तै उल्टी हो ले। अरे, खानदान की बात करे है तू, खानदान इनका होता है, खानदानी गुण हो इसमें, तने बेरा सै ना, भाज के के बड़े जै इसी होए तो। रसाले की छोरी ने कहा करती मैं, मखा बेटी सिर पर पल्ला रख्या कर, गाल मत लिकड़ जो। मखा छोरी की जात से, भुंडा लागेगा। आज उसकी माँ आके न ऐसी माटी कूट के गई है घेर में, अक कह ना जाणिए। बोले, ईब रे, जब मेरी छोरी बाबत बोल्या करती, बोला ना, बोलण जोगे छोड़े तो कोन्या। जवाब कोन्या, के कह लिया? शाना, ईब तो मेरा ऐसा जी करा है, छोड़ के घरवासा ने अर किते बाहर लिकड़ जा। कम से कम अड़ोसी पड़ोसी तरह दिखेंगे, बात बनावेंगे तो पाछे तै बना लेंगे, मन्ने के सुनाएगी। के मैं खोट कर रही है के? म्हारा कोई कसूर सै के? तो हम खोट कर रहे हैं, हाँ, इसी औलाद ने पैदा करके। तो कोई बात ना, मैं उसने कहूंगा, अर ईब का करड़ा करके दबड़ खाऊंगा अर उसने। भाई बात सुन ले, अरे तन्ने तो कदे इस घर की इज्जत करी कोना, मर्यादा समझी कोना, कम तै कम उसने तो किमे लखण ला ले। यो एक कुत्ता क्या है जोगा हो, तो ये दिन ना देखने पड़े, समझ गया? बहू सबकै आवे है, लव मैरिज ते भी आ जा है, और घर के भी ब्याह ल्यावे हैं। इसी भुंडी माटी पलीट नहीं करया करते अपने घर क्यां की, जिसी इस छोरे ने कर रखी। और के बात कहे समझाण की, तुम तो मार सार के लिए, हैं? पेटी हो लिया, छती हो लिया, गर मुंडा तला यो आ लिया, इसका अक्ल लागी कदी? अरे इब इसा आया अपने बरगा यो सौदा लिया आया। इब देखी जा दोनुआं ने, के करा कर के ना करेगा। या तो इसते भी ऊपरला पाट आ रही है। देखो, एक दंती चालेगी अर एक दंती नम्बेगी इनकी। कम कोन्या छोरा और कम या नहीं। इनकी तो नम्बो ना नम्बो, इतना इनकी नम्बेगी ना, इतना मैं तो ऊपर जा लूंगी। अपने पता है ना, ना ते कदे मने तो गंदगी पसंद आई और ना मने ई पसंद आंती, ठीक है, या है गंदगी। देख, तू अपने अपने काम पे ध्यान रख्या कर, घणा किसे ने कान दे मत। दुनिया तो कहेगी, जरूरी हो जब घर ते लिकड़े और कोई फालतू बोले, बिना बोले चुपचाप अपने घर ना आ जा। बस। और नहीं तो उसते ऐसा टूक सा पकड़ा दे बात का, अपने घर में अपने काम में ध्यान रख ले, मेरी गेला बकवास बात कहूँ सूं मैं, मुंह बंद कर दिए, बोलण जोगे कोन छोड़ रखे, समझ गया? या रोण, बस तू रहण दे, मैं ताता पाणी करके ले आऊंगा, गोली ले ले। जा ले। पहले इसी भुंडी आग चढ़ रही थी और डॉक्टर आया, जो डॉक्टर तो नाट गया था सुआ लाण ने भी। लिया। के करूं? बता, इन गोलियां है सारे कत्ती जी आ जागा। जब ती दिमाग में टेंशन रहेंगी, गोली के असर करे सै। राम राम भाभी। राम राम जी। ठीक सो के आप? मैं तो ठीक सूं, मेरे के हुआ था? अरे, इतनी गर्मी में कित जाण लाग रहे हो? बस पाणी भर के ल्याऊं थी। ओ तेरी का, या नौबत भी आपने लेणी थी के? हाँ, नू है, जिम्मेवारी तो उठाणी पड़े है ना, इतनी सुथरी छोरी के पाणी भरण खातर है। तो भाभी, या बात तो मेरे भाई ने सोचणी चाहिए। अर डूब गए वे घर आले जो इतनी सुथरी बहू ना अर पाणी लाण भेजा हां। बस के कर सके हैं जी, काम तो इब करना ही पड़ेगा। तो भाभी, उनकी तो मैं किमें ना कह सकता, पर मैं मेरी इतनी ये कहना चाहूंगा कि आपने 1% भी दुखी ना होने दूं। ले मैं भर लाऊंगा पाणी। आप भर के ल्याओगे? हाँ, के हो रहा है? आप खातर तो मैं जान भी दे दूं। हाय, ठीक सै तो। इतना ना, आप एक काम करो, अपने घर ना बैठ जाओ। ना, घरां तो मैं ना जाऊं किसे के, मैं यहीं वेट कर लूंगी। तो फिर एक काम करो, उरे बैठ जाओ गाड़ी के बोनट पर, मैं यो गया और यो आया। ठीक है। खड़े ना रहियो, पैर दुखण लाग जाएंगे। ओके। भाभी खातर तो ना कुएं पर तो पाणी नहीं, मैं हरिद्वार तै गंगा जल भी भर ल्याऊं। घर ना एक बार तू, तेरी टांगा तोड़ूंगी, मैं पहुंचाऊंगी तन्ने हरिद्वार। सारे पौधे सुखा दिए, पाणी का टोपा नहीं गेरा इसमें। के के संभालूं मैं, हैं? ना माड़ा सा न्यू बांध दे निचले पौधे का। माँ, तू उन पेड़ां में पाणी घालती रही है, वो तेरा पुत दूसरी रांडां का पाणी भरता हांडै है। किस रांड का पाणी भरै सै? वा संदीप की बहू पाणी लेण जा थी, वो बंटा खोस कै नू कह मैं पाणी लेण जाऊंगा। के बात, मेरे आगे तो कदे पाणी ना भरया। तो तू इतनी क्यूँ छो मारी सै? आ जाण दे उसनै, बूझ लूंगी मैं। वो रांडिया बन गया के? अर वा कोई बहू थोड़ी ए सै, आई गई सै वा। ऐरी गैरी नत्थू गैरी, भाज्योड़ी, के बेरा कड़े तै, कै जगह तै भाज भूज के आ रही होगी। अर वो कलिया मुराड़ सै ना वो टिंगर, वो तो उसकी खातर सीधी मांग पाड़ के चालण लग गया आजकल। फिर वा उसके गेल्यां भाज के आई है, मेरे लाने भी भजाओगी के? तो इस तरह आई गई तो इसे ए टोया करें। उसनै तो यो ए काम सै। उसनै ना री काहे की शर्म? माँ, मेरी बात सुन ले, उनके घरां जा को लाणा दे आ, ना मेरे बर्दाश्त तै बाहर सै बात। ए तै घरां जाण की कसम तो राम है जब बतली थी, अर इतनी सुणाई थी नकटी ताई, खिंडा की वो लटूर, डोढ लटूर ले रही सै, our new और न्यू कर दी, गाल में चाल थी वो। वो भूंडा थोबड़ा का काली शकल आला, वो तो न्यू कहता, "मेरी बहू तै अच्छी बहू कहने," इसे मुंह बणावै था। इस इज्जत के मारे तो डट गई, ना तो हाथ में तो साथ ही साजी करा था, उसका माथा ना फोड़ दूं मैं। फोड़ आंदी फेर, संभाल न मारे ही। उसका क्यों फोड़ूं सिर? गलती तो तेरे लाल की है। आ जाण दे उस टिंगर नै, देख कर लूं तसल्ली। हरामजादा घर का तो गिलास भी पाणी का ना ठावै और रांड का आगे पाछे हांडै सै। इसे तो घणे पाड़ा के ना। मन्नै तो इसा लागै है, वो ना सुधरै, वा रांड ए इसी आ रही है। देख माँ, टाइम सिर उन्हें संभाल ले, फायदा में रह जाएगी, ना अपने घरां चली जाएंगी। तन्नै कित्ते जाण की जरूरत कोनी। उरै ना रे, उरै ना। क्या घर सिरा ठा रखा है? देख लिए, क्या हो रहा है, मैं बताऊंगी, तू ठा रखा सै, मैं बताऊंगी। अरे। होगी, होगी राजी। ओ बेबरना, तेरे ती राम नै शकल तो सुथरी कोनी दी, काम तो सुथरे कर ले। तो उस रांड का आगे पाछे हांडै, के लागै वा तेरी? कौन रांड, के हो गया? अरे तारीफ करै माँ उसकी। अक उस तै सुथरी तो बहू ए कोनी, के बात, मैं मर गई थी के? हैं? मर गई थी के मैं? ए डट जा, गए घरां की करया करै ये। माँ, इतनी पढ़ी लिखी, सुंदर, सुशील, नाक गू कुत्ते का है वा। और तेरी तो आदत सै गू में मुंह मारण की। आदत तो तेरी भी है, बिना बात ही बात पर रोण की। खबरदार सै मेरी बहू नै किमे बोल्या तो तेरी नाड़ काट दूंगी। माँ, नाड़ नाड़ कोनी, चाहे जी तै मार दे, पर इसकी बात तो मांगी नहीं कि बकवास मत करें, ठीक है? भाई, इसी होंदी ना तो भाज के ना आवे। मैं न्यू कहूँ ना लोगां के लठ बजवा, आराम तै बोल ले। अरे एक बार मैं फंस तो लेण दे, जाओ ना, ना पापा पादर का पाड़ी तो वा। या लोगां के जूत बजवा। या ठीक कह सै, वा कोनी किसे खानदान की, अच्छा? माँ, उसकी किम्मे गलती कोनी, वा पाणी नै जावै थी। हाँ, हाँ, माँ, बेचारी। तू डट जा, चुप है। इसने क्यों गलती लागेगी? कति उसका मैं बड़न हो रहा था, बोल ले सच्चाई। माँ, वा पाणी नै जा थी अर बेचारी दुखी हो रही थी। देखिए उसकी साड़ी, वो बेचारी सै वा, हैं? वा बेचारी सै, अपणे माँ बाप की इज्जत रुला के आगी। और सुन, और पाछा उसके धोरै खड़्या भी पाग्या ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। होगी, होगी राजी। मैं राजी हो रही हूँ। भीतर नै। चास लेगी के दीवे इब तो? बड़ी आले चासूंगी, तो एक बार फेर बैठ के देख लिए उसने। फेर बैठ के देखी। तो मर जा ना गन है, ना पुत्ता। मैं तो बेशरम दिखूंगी तन्नै। एक जाम्या यो भी बेशकल का, जाम की बैठ गई माँ भी। के बेरा कड़ै सुत्ती पड़ी थी, बेटे बटा दे दियो। बेटी, चिंता ना करे, तन्नै मिले तो तू पाड़ के सुखा दिए, हाँ, और ना तो मन्नै बताइए, ना मेरी भाभी आली बीच में तो खड़ाऊंगी। माँ, यो खसम तो काम का कोन्या, देख्या नहीं क्यूकर उसकी मेर में बोला था। ए बेटी, इसी ए चौखट थी और उसे ए कुआड़ चढ़ गए। वा तो आई गई थी, आए गए घरां में आगी वा, वा भी तो इसे ए, कान भी ना मार दे। देख ले, हैं, किसी संतुष्टि तो उसकी सासू करकी नूर नूर रिफल रिफल चालै सै बाहर नै। अक मेरी बहू तो सिर पर लत्ता भी ना धर दी, न्यू कोन्या गाम राम में थारी कदर कोन्या। किम्मे भी इज्जत ना रह रही माँ, ना तो मन्नै लागै पाछले कै थी, ना आगले कै छोड़े ही। इनकै थी भी, हैं? उसके तो टाइट के बाल इसे लतान छोड़े कोन्या। पहले भर भर भरोटे, भर भर भरोटे सिर पर धरी गई, ये ऊं उड़ा दिए, ऊं दाब के राख्या, और खुद बनी रही चौधरण। अर इब सै ना भगवान आप देख लेगा। आजा चाय भगवान ना देखा माँ, मन्नै देखणा पड़ेगा इब तो। ना तो तम मन्नै नू बता दो, थारे कोन्या लाग रहे घर परिवार, हैं? जब कंपनी वो टेंडर किसी और नै देती, क्यों आकर का आए हो? फिर के करूँ, इस घर में रहूं? इस घर में रहण के राह रह रहे सैं के, नू बता दे मन्नै। कोई मर गया इस घर में? मरे तो ये भुंडा काम हो रहा सै, मेरे पै तो कोन रहा था इस घर में। तो थारे तै किसे नै किमे कह भी दी होगी, तम नू तो सोच रहे हो, मैं भी तो हूँ आड़े, कह तो मन्नै भी गेल ले चाल फिर। थोड़े दिन की बात सै, तन्नै भी गेल ले चालूंगा, उड़ै जाके ना एक बार थोड़ी पैठ बनाने दे। अरे आण दीवानी सै, जात तारे सै, इसी इसी टोंट मारे सै। अरे तेरी भाभी वा नू करे, तेरी भाभी वा नू करे, के जवाब दूं? वो तो बोल कोनी पाटे उनकै आगे। अपणे भाई के छाती में टक्कर मार, नू बाजे, कै दिन बाज लेगा, कित कित तक बाज लेगा। के कहूं उसते? उसकै पड़े है दिमाग में किमे पल्ले? आज बाहर रहण लग जाएगा, गाम अर नाम थोड़ी छुट्या करे। छूट जाएगा मेरा तो, और मैं तो छोड़ के ना राजी सूं। इन तो पंडा छूट जा, क्यूकरे भगवान बात 11 रुपया प्रसाद बांटूं। तो कह, और कह नहीं जाता तेरे पे। कोनी कही जा मेरे पे, तेरे पे कही जांदी हो तो तू बुला ले और कह ले। जेठ लागे मेरा, क्यों शर्म तरवा, थोड़ी बहुत बच रही वा भी। क्यों, इन राख राखी सै, जिसी ये राखी सै तू राख ले, सुणा दे सुसरा तै। ए काजल, जेठ जी नै भेजिए एक बार। संदीप रा, आइए भाई। ये भी तो रुक्का मारया, फिर मेरा ही मरवाणा था। ये हो रहा है, तू किलकम किलका हो रहा है। किलकम किलका ठीक, किलकम किलका ठीक हो रहा हूँ, बैठ जा पहले तो। बैठ यार, सुन तो। अरे तो बैठ दिया, मैं तो शर्म सी आने लग। अच्छा रे, अरे जात तो तन्ने कढ़वा राखी है, शर्म भी म्हारे धोरे बैठ दियोड़ी आवे सै तन्ने। अरे के जात कढ़वा राखी है, के बोलण लाग रहा तू? भाई, देख मैं तो हाथ जोड़ूं संदीप तेरे आगे, बड्डा भाई सै, तो तेरे पायां में पड़ जाऊं, नाक घसेड़ लूंगा, तू कहेगा ना वो कर लूंगा। भाई, भाभी ने समझा ले यार। किसने समझा ल्यूं? तेरी भाभी ने? ये बात है, तार हट लिए के तेरे? मेरे तो कोनी डिग रे भाई तार, लेकिन भाभी ने डिगा राखे सै और गैल सह दे रहा सै तू। अच्छा, आप तो ले रहा है गवार, और मेरे लिए गवार बताओ सै, उसकी वजह तेरे तार हट रहे हैं। तार तो थारे सारे घर क्यां के हट रहे हैं, उसने देख के। जब डट जाएगा, बेरा पड़ जाए। इन्हें बोड़िया ने कह दे, जुबान संभाल लेगी, मैं नू कहूँ सूं। के बात करवा देगा, गाम में क्यूकर करवाओगा? गाम के मन्ने आग कोनी लाणी जी, मेरे घर के जिब नू कहण ला रहे तो गाम के मैं के कहूंगा? धंधे करवाओगा ही। धंधे करवाओगा, देख के बोले सै, तुमने धंधे कर लिया रे। ये गाम के घर क्यां तै कहां है ना, जिद्दे घर के तेरे तै कहां भाई, नहीं कोई किसी का घर राजी कोनी। भाई, वा तो न्यू ही रहेगी। और थारा जलन हो रही है ना, क्योंकि मॉडर्न बहू आ गई घर में, और थम सो नरे नखद। म्हारे किते जलन कोनी, दाऊ सुथरी ढाल रहो, हंसी बोल के ना, पर नू थोड़ी होया करे यार, तू खुद भी समझा। तो वा और के थारे बाळां ने पाड़े सै, सुथरी ढाल रहो। सही कही थमने। जाओ कंपनी, मेरी और बात कर लियो। और तो पेंडा छुट्टा वाला। देख लिया, मेरी बहू पे धंधा की कहते, आप धंधा की सोचण लाग रहे सै। कंपनियां बात, कंपनियां में हांडी है पे, इस लुगाई ने लेके। हाथ जुड़वा ले। के गेल पड़ा है, 24 घंटे खाण ने कितना हो, इससे ज्यादा मत देखूंगी। डट जा। ले देगी कमा के। डट जा बे। ये बेशरम, शर्म को रहती। फिर, तेरे जरूरी है उलझना इस गैल? जितना पहले बोला, बोला बात करूंगी, मैं कर ली बात। प्यार से, तेरी मान ली होगी। अरे मन्ने बेरा सै, मैं तो थारे तो शुरू दिन तो रोण लाग रहा सूं, मैं कहा, यो कोनी किते तो किसे की कोनी मानना यो, जो किमे करे सै ना, इसने कर लेने दे, पर ना, नू समझा देंगे, वो समझाना, यो समझाई मानना के? छोड़ना पड़ेगा, मैं तो कहूँ सूं। जीना पड़ता मेरा। ये कोनी सुधरा कदे भी। जी तो मेरा ही बड़ा है बतेरा, अगर माँ बाप ने छोड़ के जाऊं, पर करूं के? लेकिन जड़े ती मेरी चाली ना स्याणी, मेरे माँ बाप ने भी उड़े लेके जाऊंगा, इनका चंगुल तो पक्का छुटवाऊंगा। सही सै फिर, फिर हांडी जांगे लोग लुगाई आड़े। और देख लिए, इसी रांड आई सै इसके, इन्हें गू की थेपड़ी नहीं थपवावने, तो नू कह दिए के कहती। मन्ने क्या नहीं किसे तै किमे कहनी है, तो तू भी किसे तै किमे ना कहा कर, कोई जरूरत कोनी इनका मुंह लागण की। मैं लत्ते पैक कर दे, तड़के जाना भी सै मन्ने। करूँ पैक। मुंह देखी, देखी सुथरा मुंह बना रही, पहले रोया नहीं था तेरे ते। ओहो हो, जाणो तो तेरा कितना बड़ा शेर सै। अरे एक वा घोड़ी डटदी कोनी, एक रांडी लिया था भजा के, उसने तहलका मचा रखा पूरा गांव में। देख क्यूकर जाड़ बड़े है बूढ़ी की, घर की जाड़ कोनी, फिर भी बड़े है। क्या बात है, जमा सुहाण कोनी इस गाम राम का। मेरी बहू तो क्या है भाई, पायां तोड़ की लाग रही है सारे गाम का। अरे ना लुगाई देखिए तो आप बंद कर लिया करो। ओ बेशरम है, यो गाम राम नुए ना बस रे, सबका लुगाई सै। मन्ने तो लागदा कोनी, पर थारा लुगाई है किसे का। अरे तेरे की ढाल घोड़ी कोन ले रे, घोड़ी, तो घोड़ी ले रहा है। अच्छा। और बेशरम बोले भी नहीं रहे सै, ऐसे न्यू कर कर थोबड़ा ना, थोड़ी बहुत शर्म कर ले। मेरला टिंगर भी बिगाड़ दिया उसने। टिंगर बिगाड़ दिया। अरे, वो टिंगर का ढंग की बहू लियांदे, हैं? वो लोगां की बहुआं कानी झांकदा हांडी जा। कोई मेरा तो थेगा ना, उसको जाड़ काढ ल्याऊंगा, बताऊं हूं मैं। तेरा क्या? ओडे सै वो, और इसा मारूंगा बगा बगा उन्हें, तेरे मान तो सारा जाम रखे तने वो। तो ओड सै तो भी तेरा बस की कोनी, तेरा लुगाई डांट। अरे बस की तो सै, पर लोगां की आंख बस की कोनी। अरे मैं कोई आंखें ने बस की करूंगा, फोड़ू तो का, फिर तेरे एक के लाल सै, वो कुआं बुझाओगी, कुआं चसाओगी उन्हें। ये जबान ना बंद कर ले, अच्छा ना, ऐसा मरनी मुक्का, होठ गुलगुला से बना दूंगी। ए सड़े होड़े, तन्ने शर्म आ सै? हैं? अरे तन्ने नू सोचनी चाहिए, हर किसी की नजर उस तेरी लुगाई पे। क्यों भाई, एला मालनी सै वा, हैं? शर्म तो तेरे होनी चाहिए थोड़ी बहुत है। अरे तेरी रांड का खातर दुनिया के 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 कहण लाग रही सै, वा तेरा भाज के आ रही सै, पाछा न करा कितना का भाज के आ रही होगी। अरे फिर भी तू इतना बोला सै, शर्म कर ले। अरे शर्म तो थारे कोनी, मैं क्या की शर्म कर लूं? अरे बोल लूंगा, मेरे में कई गलती कोनी, गलती है तेरा लाल में। तू देख, तू डरा डकी ना करे उसकी मेरे आगे आके। ए भूंडी शकल का कुत्ता बरगा मुंह वाला, तेरी लुगाई खातर म्हारे घर में रोज रोला माचे सै, तो तेरी लुगाई में कमी सै। झांक ले आप मर उस लुगाई ने डांट ले, माणस मरवाओगी वा। ताई, मेरी लुगाई की वजह ते थारे घर में किसे रोले हो सै, अर जब रोले भी हो तो समझाओ, क्यों किसी दूसरी लुगाई कन देखे? तेरी लुगाई ने ना समझाइए, मेरा छोरा भैंसा ने पानी प्याण जाना है, तो भी तेरी रांड पानी का बहाना गैल गैल जा सै उसके, और जोहड़ के कांठे बैठ के लंगवाड़े गेली बात करे सै, एक गेली नहीं, घण्याई गेली। और तेरे यूं भी समझ में ना आंदी ना, तो डूब के मर जा। डाट ले, डाट ले उस सांडनी ने। ओ, जण तक के पस्तौल चलावैगा। सुसरा, गोबर बरगा मुंह करके ने चाल पड़्या। के मैं बस का कोन्या तेरे, वा तो उड़ जाएगी। उन्हें तो और खसम भतेरे, ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। हांडै सै बहू का नशा में। कुलदीप, कई दिन हो गए भाई देखते नै मन्नै, तू किमे मायूस सा रहण लग गया? मायूस सा तो सही रहण लग गया मैं। तन्नै ना बेरा कारण इसका? मन्नै क्यों बेरा होगा, मेरे आगे जिक्रा करे आज ती। अरे इसा के हो गया तेरे गेली? तेरे तै लकोई ए कुण सी बात, नू बता दे फिर। अरे हर एक सुख दुख बताया तेरे आगे मन्नै। फिर भी बता दे, किमे न किमे समाधान काढ आएंगे। पक्की बात सै, काढ द्यां समाधान। बताओ जब बे। अपनी गली में ना कंधा कुआंधा एक नंबर का पीस आ रहा है। पीस? अरे ऐसा कौन सा पीस हो गया जो मेरी नजरां तै बच रहा है? 24 घंटे तो नशा में धुत रहा है, अर इस नशे तै बाहर लिकड़ेगा जब्बे तो दिखेगा। ये बता भी दे, अक जलेबी सारी आड़े तारेगा। जलेबी की ढाल तो बेरा कोनी, पर मैं तो तन्नै गंडे ही जू बताऊं हूँ, समझा तो। किमे बोलेगा जब्बे समझूंगा। संदीप आली बहू देखी के तन्नै? अरे भाई, संदीप आली बहू तो ना एक बार देखी थी, अर कति नशा में था भाई साहब, मेरे नशे पत्ते की बात याद ना रहा करे, लेकिन वा सपने में भी आवे है। सपना बेरा कोनी, पानी की घूंट भरै ना, तो भी नस चमके मारै उरै का। अरे बस बुझ जाए ना रे। इतनी सुथरी है, कंधी कुआंधी, गजब पीस। अरे फिर भा भू तो कोनी देंदी कि मैं भी ट्राई मारां। मान गया रे चोबर, वा भी ना देंदी ना, तो कोई भा भी नहीं देंदा इस गली में साला। मैं तो ब्याह दिया घर का ने, अर मेरी तो बात बण ए गई थी, पर सुबह तेरली भाभी ने देख लिया, जूत बाज गया ले घर नै म्हारे तो। अर तू तो रंडा है, खसम ओड बालक, बेरा कोनी के तै के कर दे, हो जाएगी सेट। सही बता। ले बोल, मैं के मजाक करूं हूँ? ना मजाक करता ना, तो ले, मैं भी लग गया काम पे, और मन्नै डिस्टर्ब ना कर दिए तो 2-3 दिन। डिस्टर्ब का बेरा कोनी, कदे गुड़ बंधवा आया हो, बच के भी रहिए, और किमे दिक्कत आ जा तो एक बार घंटी मार दिए, आ जाऊंगा तेरे खातर तो मैं। भाभी राम राम है। राम राम जी। ठीक सो? हाँ, मैं ठीक हूँ, आप बताओ। ठीक ठाक है, बाकी है ना, एक तो बात कहनी पड़ेगी। क्या? आया तो था मैं होका भरण, पर राख राख हो गया। क्यों? इतनी सुथरी बहू तो म्हारे गाम में भी कोनी। है? हाँ। फिर ले के आओ ना थारे गाम में। ये मेरे ते के काम चालै है? मैं तो संदीप जी का आ रही हूँ। ना भाभी, थारे जिसी के और राम ने बनाई होगी। किसने बनाई? अरे घरां भी कोन्या, पूरी गाल में के पूरे गाम में कोन्या। लचंगड़े, आ गया तू होके की चिलम ठा के। तारीफ, शर्म नहीं आती? तारीफें तो करूँ था बस। क्या की तारीफ करा था तू? भाभी की। म्हारे घर की बहू सै, समझ गया? हाँ तो भाभी तो क्या? चुप! बदतमीज है, बोलै है घणी है। कि बस सहना सेवा। कोई बात कोनी भाभी, इनकी तारीफ करी कोनी। कोई बात, कोई बात की कोनी है? के कोई बात कोनी है? हाँ। बेशरम, छोड़, शर्म हो। छोड़ इसने। क्या था? लग रही है? क्या तो छोड़ूं? ए बेशरम, घर का कति कबाड़खाना बना रखा तेरा गुंडी। क्यों? शर्माओ तो, चुप हो जा। तारीफें तो करे था, के इतनी बड़ी बात कर दी? के तारीफ करवाओगी तू? के सौदा हो तो तारीफ करवाओगी ना? सौदा कोनी, जब इतनी तारीफ हो रही है, जो होता तो के होंदा, बुढ़ली नू तो देख ले। अरे। छोड़ दे इसका, इसका मारे तै किमे कोनी हो, जो बात सै वा तो रहेगी। देख ले, देख ले भाई संदीप, तेरी माँ देख ले। देख ले, ता दिया। अरे गुंडे, और के करवा के मानेगा? मुजरे करवा ले अड़े, कोठे बनवा ले अड़े। क्यों बनवा ले कोठे? घर के कोठे बनवा दे। दे या बेशरम न्योंदे देण लाग रही। आड़ै आ कै नै न्यू कहे, तू तो बहुत सुथरी, तेरे बरगा तो माल गाल में कोन्या। ए झूठी, अपने धोरे ते जोड़न लाग रही है, ते फालतू बात तो शाणा। और जो चीज सुथरी है, वो तो सुथरी कहवाई ए जाओगी। इब इनते तो कदे किसे ने कही कोन्या, क्यों है कोन्या वो चीज। मैं झूठी हूँ? है। मन्ने शर्म आवे है, माँ हूँ मैं तेरी। शर्म आती तो ये बात ना मन्ने न्यू शर्म आवे है कि मेरे घर में आके और मेरी बाहण बेटियां ते, मेरी बहुआं ते कोई गलत बोलेगा, मैं बर्दाश्त कर लूंगी के? ते क्यूकर गला पड़न लग रही है? खामखाई में कोई बात कोनी शाणा, मैं बताण लग रही हूँ, या नुए भड़काण लग रही है तने। अच्छा, मैं भड़काऊं हूँ? और के? तू सू खा जा संदीप की। क्यों खानी है मने सू? कोई बात ते कोन्या जब। लुगाई है तू, लुगाई बन तो लुगाई तो तू भी है, क्यों लुगाई ते जलन लग रही है? के कर दिया इसा मन्ने तेरा, के ठा लिया? हजार बार, हजार बार समझा ली होगी। बेटी की तरिया, बेटी की तरिया तेरे लाड करे हैं, मका बेटी सुधर जा। अरे तो जो चीज सही है उसने तो सही कहती है ना, सारा गाम राम टलेगा। हाँ, तो चली जा ना उनके। क्यों जाऊं उनके मैं? वो आड़ै आण लाग रे, म्हारा घर अपना काम आवे है, अगला तो चिलम लेकर आ रहा था, अच्छा। तेरे सफाई कोनी रही। चिलम लेकर आंते, ये तेरे तले उतार पावे हैं, उर की परी, इतनी सुथरी कोन्या तू। बढ़िया है फिर, कम सुथराई में थारे घर में इतने माणस बांट दिए, जो सुथरी होंदी तो मर जाणा पड़ता थमने फांसी खा खा के। हाँ। देख ले। ए वो पंचायती आदमी, वो नाड़ ठाण जोगा नहीं छोड़्या। तेरी वजह तै वो छोरा घर में नहीं बड़ता। एक बार पड़्या है, अक भाई मेरी इज्जत खराब करे है, मन्ने लोग बात बात पर टोके हैं। अरे एक हम घर तै बाहर जाण जोगे कोन्या, बेशक चुंदड़ का घूंघट काढ़ के लिकड़ जाते होंगे, पर लोग ई ढाल देखे हैं हमने। जणु हम है ना कोई गुनाह कर रहा, कोई खोट कर राख्या है हमने। ना लिकड़्या जांदा तो एक काम कर, ताला मार के घर के भीतर रह ले, आपां तो इसे, हाँ। के बात होगी? इसका सामान इकट्ठा करण लाग रही, किते जाएगी ये? क्या हो गया? मेरा क्यों गया? लाइन में क्या ना? क्यों? क्यों? क्यों तो मेरा जी तो इसा करा है, तेरी क्यों कार्ड बंद कर दूं। लाइन पे कर, लिकड़। अरे मैं तन्ने नू लिया था कि मेरा ब्याह कोनी हो रहा था, मैं तेरे ते प्यार करूं था। अरे वो घर बसाण खातर, पर उजाड़न खातर नहीं। अरे गली में जणा जणा मन्ने टोकण लाग रहा है बे कि तेरी बहू तो न्यू चाल है, तेरी बहू तो यो करे है। अरे सुणी है तो के कराई बे? दूसरे खातर सुणी है कि मेरी खातर से सुणी? सेठ जी, इन्हें के को? हैं? भाई, बिगन की जड़ तो तम ही हो, के कह मैं मेरे बाळकां तै बात करूँ ना, तो चुप रहो बस तुम। अच्छा, हमेशा हमें चुप रहो, सारी तेरी चलेगी, जी करे तो भगा देगा, किसे ना जी करेगा तो लिया आवेगा। माँ, इनके धोरै ठुआ दे तू। आज तेरी इज्जत पाई, तो तन्ने इसका बैग वा मेरी इज्जत नहीं, मन्ने सारे की इज्जत पाई है ना, जिब मैं इसका कहूँ। स्याणा, किसी बात तो बड्डा तू ऊपर लायक है कि कोन्या? तेरी वजह तै कहण लाग रहे हैं, सिर्फ तेरी वजह तै। ना जुबान कोनी पट्या करदी इनकी, क्योंकि तेरी गलती है और वो गलती मेरी है, मैं तन्ने लेके आड़ै। तो मैं जाऊंगी किते, अपना हमने के बेरा किते जागी। स्याणी, कुआं में पड़ जे, मत लिकड़। न्यू कहती रही, मैं तो न्यू रहूंगी, न्यू करूंगी, इब जा, जड़े ताई इतने दिन हो गए समझाते, तेरे समझ में ना आई के? माँ, मैं तो छोड़ आई अपना घर। अपनी गंदी जुबान तो मन्ने माँ ना कहवे, बता दी है। तू भी वही काम करण लाग रही है, हैं? तन्ने इसके बैग ढुआए, सबसे मोटी गलती तो उसकी, पहले दारू पी के बाबू की इज्जत खराब करी, हैं? पाछे वो कदम उठा के बाबू की इज्जत खराब करी। इसी छूट किसने दी? इनने दी होगी। तो यो इसने काढ़ेगा, तो ये तो हम उसने काढ़ांगे ना। हैं? मैं तन्ने कहूँ, इस छोरे ने काढ दो घर तै बाहर। या तो फिर भी सुधर जाएगी। जाएगी इसके। वो क्या करे? वो आज भी गलती ना मानता, इतने कांड करके भी। एक उस दिन माँ तेरा बेटा रोया, अक मन्ने कंपनी का काम तै बाहर जाना पड़ेगा घर छोड़ के, सुधार ले, नाट गया मुंह पे, न्यू बोल्या मेरे भावें गोली खा लियो, मेरी लुगाई नू ही रहेगी। आज क्यूकर पल्ला कर लिया? गलती होगी मेरे कदे शीशे में पल्ला करके देखा अपने मुंह पे? मन्ने माफ कर दे। ये पल्ला है ना, इतना सुथरा लागे है जिसकी कोई हद नहीं। या जो 6 मीटर की साड़ी हो ना, या साड़ी ना होती, या इज्जत हो है लुगाई की, जो ढकण ते ही बनाई जा है। आदमी भी बांधे है, लेकिन लुगाई में आदमी में फर्क हो है, समझ गई? और वो फर्क तन्ने कदे समझण की कोशिश कोनी करी। आगे तै समझूंगी माँ सारे फर्क। बस छोटी सी बात पे सारी भूल गई। अरे पता इसने बैग बगाए हैं तेरे, हैं? जब बाहर जागी, दुनियादारी का सामना करेगी, एकली रहेगी, तन्ने भेड़िया की तरह खा जाएंगे नोच नोच के। हमने तो एक ही चीज सीखी है, एक मिसल है ना, धणी की बात टाल दिए। सासू ससुरा की मानेगी ना, तड़के ये गेल खड़े हैं, इनका के है? जी करेगा जब राख लेंगे, जी करेगा जब बैग ठुआ देंगे। तेरे वर्गी 360 ले जाना है यो। कुण बारी रखा करे बहू ने? समझ गई? आदमी का है ना कोई जमीर ना हुंदा, लुगाई है ना लुगाई, लुगाई सुई गेल्या, सुई गेल्या घर बसा सके है। या बात तेरे बहुत बारी समझ में आई, और इब तक के बेरा आई कि ना आई। आगी माँ, आगी, आगे कोन करूँ कुछ भी। ठीक सै बेटी, ध्यान दे। रूख की छाया और मर्द की माया। हाँ, ले सामान, देख भी आने लगा, चलो। ले जा अपना सामान। और तू भी सुधर जाएगा ना, तो ये अपने आप सुधर रही है। ठीक सै? माँ। तेरी वजह तै आज हमने नीचा देखना पड़ रहा है ना। इसकी के औकात थी रे? उस दिन करा मरा है इसने गल में बगा के न। सौदा के है, हैं? मर्द हो ना, वो बीरबानी ने बहुत अच्छी तरह राख सके बेटा। माँ, गलती होगी। मैं ये सारे नशे पत्ते, सारे गलत काम छोड़ दूंगा, नौकरी भी करण लग जाऊंगा। पर एक बार तू नू कह दे, बेटा, तू माफ कर दिया, मेरी वजह तै तुमने घणे दुख झेले हैं। माफ कोन्या करया है, माफ कोन्या करया है। माफ उस दिन करूंगी जिस दिन सब क्यों छोड़कर नौकरी करके दो पीसे तेरे बाप के हाथ पे ल्याकर धरेगा ना, उस दिन मैं न्यू मान जाऊंगी अक आज मेरा बेटा सुधर गया। और उस दिन तन्ने दिल तै माफ करूंगी और बेटा कह के बोलूंगी।